नंदिनी नंदिनी चलावा। चला बुलाओ पड़े। नमस्ते सर। नमस्ते साहब ये लड़की हमरा और हमार टॉमी के एक्सीडेंट करके मारल चाहत रहे। योर ऑनर, हमार क्लाइंट एक्सीडेंटली एक्सीडेंट कर देली, उनकर कोनो प्लान न रहे। ऐसे हमार क्लाइंट के बाइज्जत बरी कल जाए योर ऑनर। तो के का कहे के बा? हम स्कूटी से चाहत रहे तब कुत्ता के रोड के ऊपर बिस्कुट दिखाई देलस, तब आके हमरा सामने आ गए। ओकरा पकड़े खातिर बूढ़ा आइले, कंट्रोल ना भइला, ठोक देनी। काहे बेटी, तहार गाड़ी में ब्रेक नहीं खेका? ब्रेक बा ऐसे तो बूढ़ा बच गई ने, अगर ना हो के तई बूढ़ा रेस्ट इन पीस। ई का बा? तू कब से बुढ़ा बुढ़ा के रट लगौले बाड़ू? अरे ई होता बूढ़े बा, हमार तो ध्यान ना रहे। कुमारी नंदिनी नाम के ई लड़की रामा स्वामी जी के गाड़ी से मारे के जुर्म कबूल कर ले बाड़ी। ऐसे इनके और इनकर कुत्ता के अस्पताल के खर्च खातिर 2000 देवे के फैसला सुनावतानी। और बुजुर्ग के बेइज्जती करे के वजह से 15 दिन तक ओल्ड एज होम में कुत्ता के हानि पहुंचावे खातिर 15 दिन तक एनिमल सेंटर में बेजुबान प्राणी के सेवा करे के फैसला भी सुनावता।